सब्सक्राइब करें और बेल दबाएं ताकि कोई खबर रह न जाए। पाकिस्तान के अंदर स्पेन की जो डुअल नेशनलिटी के हवाले से बात कहां तक पहुंची है? जी अस्सलाम वालेकुम तमाम फाजल दोस्तों को। डॉक्टर साहब, जब भी स्पेन और पाकिस्तान की ड्यूल नेशनलिटी की बात होती है और जब भी हमारे पास कोई भी हुकूमती ओहदेदार आता है तो हम उसके सामने एक ही दरख्वास्त रखते हैं कि हमें ड्यूल नेशनलिटी दे दी जाए, और वो भी हमें इस चीज़ की यकीन दहानी कराता है कि मैं जो ही पाकिस्तान जाऊंगा तो आपकी आवाज़ जो है ना ईवान बाला तक पहुंचाऊंगा। इसी तरह अगर हम अपने सफारती अहलकारों के साथ बात करें, जब भी कोई नया सफारती मिशन बार्सिलोना या मैड्रिड में आता है उसकी पहली यही बात होती है कि मैं 3 सालों में ये स्पेन और पाकिस्तान के दरमियान जो ड्यूल नेशनलिटी का मामला है इसको हल करके ही जाऊंगा। लेकिन देखना तो हमने ये है कि हकीकतन ये हमारी आवाज पहुंची कहां तक है। जितने भी आज तक जिन जिन लोगों ने हमारे साथ आज तक वादे किए हैं और जिन जिन लोगों ने हमें कहा है कि हमने आपकी दरखास्त अवान ने बाला तक पहुंचाई है और हुकूमती ओहदेदारान तक पहुंचाई है, मैं आपकी प्रोग्राम की वसात से कहूंगा कि उन्होंने बिल्कुल गलत बयानी की है। स्पेन और पाकिस्तान के दरमियान ड्यूल नेशनलिटी का पहली दफा जो मामला डिस्कस जो हुआ है वो कौमी असम्बली की स्टैंडिंग कमेटी में अप्रैल 2019 में पहली दफा डिस्कस हुआ है, जब जर्मनी की तरफ से कुछ उन लोगों ने अप्रोच की और उसके बाद ये जो मामला है कौमी असम्बली की जो स्टैंडिंग कमेटी फॉर ओवरसीज है जिसके चेयरमैन शेख फयाजुद्दीन साहब हैं, उन्होंने इस मामले को स्टैंडिंग कमेटी में डिस्कस किया और ये 1 अप्रैल 2019 में हुकूमती लेवल पे पहली दफा डिस्कस हुआ। और उस मीटिंग में शेख फयाजुद्दीन साहब ने एक खत लिखा फॉरेन दफ्तर खारजा को और कहा कि हमें स्पेन और जर्मनी के दरमियान जो मौजूदा सूरत हाल है कि हमें बताया जाए कि वहां कितने पाकिस्तानी मौजूद हैं और ड्यूल नेशनलिटी का स्टेटस और पॉलिसी क्या होगा, इसके लिए हमें गाइडलाइन दी जाए। इसके बाद अगला इजलास 17 मई 2019 को हुआ, तकरीबन 1.5 माह के बाद। तो उसमें उन्होंने दोबारा वजारत खारजा से जवाब तलब किया कि हमने आपसे पॉलिसी और स्टेटस मांगा था कि क्या गाइडलाइन है कि हम किस तरह जर्मनी और स्पेन के लोगों को ड्यूल नेशनलिटी का स्टेटस दे सकें। तो वजारत खारजा ने ये मौक़िफ़ इख्तियार किया कि हमने अपने मिशंस को खत लिख दिया है और उनको कहा है कि वहां के जो मौजूदा सूरत हाल है उनसे आगाह किया जाए। तो यकीनन 17 मई 2019 के बाद जर्मनी और स्पेन में वजारत खारजा की तरफ से यकीनन इन सफारती मिशन को खत लिखा गया होगा और इनसे जो यहाँ का मौजूदा डाटा है, कितने पाकिस्तानी मौजूद हैं स्पेन में और कितने पाकिस्तानी मौजूद है जर्मनी में, यकीनन मांगा होगा। तो इसके बाद पता नहीं सफारती मिशन ने वो डाटा या उस खत का जवाब दिया है वजारत खारजा को ये नहीं दिया। 10 सितंबर 2019 को तीसरी मीटिंग हुई है ओवरसीज के हवाले से स्टैंडिंग कमेटी की, जिसमें शेख फयाजुद्दीन साहब ने दोबारा वजारत खारजा से ये सवाल किया कि हमने तकरीबन 4 महीने पहले आपसे एक चीज मांगी थी, डाटा मांगा था अपने पाकिस्तानियों का, तो प्लीज हमें प्रोवाइड कर दिया जाए। तो वजारत खारजा ने मौक़िफ़ यही इख्तियार किया कि हमने हाथ लिख दिया हुआ है, जो ही हमारे पास डाटा आएगा हम आप तक पहुंचा देंगे। ये तो हुई हुकूमती सतह की बात। और जो हुकूमती सतह पर आज तक जितनी भी आज की तारीख तक सिर्फ 3 दफा जो है ना स्पेन की ड्यूल नेशनलिटी की बात हुकूमती सतह पर डिस्कस हुई है। लेकिन तो इस हवाले जो सब बात आप यहीं से शुरू कीजिएगा, मुझे याद आ गया हमारे अक्सर वफूद जो पाकिस्तान जाते हैं और वहाँ इस्लामाबाद के अंदर स्पेनिश सफारत खाने से में भी जाते हैं सीता वगैरह लेके, और वहाँ पर जो मसाइल है वहाँ डिस्कस करते हैं। तो वहाँ मुझे अक्सर मैंने देखा है खबरों में जो लोग वहाँ मिलने जाते हैं तो वो साथ ड्यूल नेशनलिटी की बात भी करते हैं कि हमारी ड्यूल नेशनलिटी के हवाले से भी बात की जाए। तो क्या जो इस्लामाबाद के अंदर स्पेनिश सफारत खाना है वहाँ ये बात बनती है? जी डॉक्टर साहब, जो मैं आपको डाटा बता रहा हूं और जो मैंने आपको तारीखें बताई हैं कि जो 3 मीटिंग्स हुई हैं स्टैंडिंग कमेटी की, वो हकीकत पे मबनी है। वो कौमी असम्बली की स्टैंडिंग कमेटी के मिनट्स में इन तीनों मीटिंग्स के मिनट्स मौजूद हैं। और बाकी रही जो हमारे वफूद स्पेनिश एम्बेसी में जाते हैं या हमारे यहाँ के जो सियासी या समाजी कारकुनान हैं वो हुकूमती ओहदेदारान से मुलाकात करते हैं या उनको पटिशन देते हैं या दरख्वास्तें देते हैं, तो उनको मेरे ख्याल में सिर्फ फोटो सेशन के अलावा कुछ भी नहीं है।
کیونکہ جو یہ تو ہم عرصے سے ہی سنتے آ رہے ہیں نا کہ ڈیول نیشنلٹی کی بات فلاں ایم این اے کر دی، فلاں ایم پی اے نے کر دی، لیکن اسمبلی کے فلور پہ آج تک ڈیول نیشنلٹی کی بات نہیں ہوئی. اگر سٹینڈنگ کمیٹی میں بات یہ آگے جاتی تو یقیناً یہ بل کی صورت میں قومی اسمبلی سے بھی منظور ہو جاتی، اور اس کے بعد شاید وہ منظوری کے بعد جو فردر جو اسپین کے ساتھ ہمارے جو معاملات تھے اس کی طرف حکومتی سطح پر کوشش کی جاتی. لیکن اس کی طرف میں بڑے افسوس کے ساتھ یہ کہا ہوں، اس کی طرف نہ ہی ہمارے سفارتی مشن نے کوئی دھیان دیا ہے، اور نہ ہی ہماری وزارت خارجہ نے، اور نہ ہی ہماری وزارت داخلہ نے. کیونکہ اس ٹائم بھی جو اوورسیز کی سٹینڈنگ کمیٹی ہے جس میں یہ 3 دفعہ ڈسکس ہوئی، اس میں ہماری گجرات کی بھی ایک محترمہ پی ٹی آئی سے جن کا تعلق ہے تفشین صفدر صاحبہ بھی موجود ہوتی ہیں، لیکن ان کو کبھی بھی خیال نہیں آیا کہ اتنی بڑی تعداد میں ان کے بھائی بہن اسپین میں موجود ہے جن کا تعلق ڈائریکٹلی گجرات ہے، تو شاید وہ اس چیز کو اور زیادہ ہائی لائٹ کرے. لیکن میرے خیال میں وہ محترمہ تو اس سٹینڈنگ کمیٹی میں کی میٹنگ میں جانا بھی شاید پسند نہیں کرتی، جس نام ہی وہ انہوں نے ڈلوایا ہوا ہے اس میں. تو جی آپ دیکھ رہے ہیں ہمارا پروگرام آواز دوست، جو اس وقت 2 لائیو سٹریم پر ڈاکٹر قمر فاروق کے یوٹیوب چینل پر اور دوست نیوز یورپ کے فیس بک پیج پر لائیو دیکھ رہے ہیں. ڈوئل نیشنلٹی کے حوالے سے گفتگو کا سلسلہ جاری ہے. ایک چھوٹے سے بریک کے بعد دوبارہ ملتے ہیں. اگر آپ کے ذہنوں میں کچھ سوال پیدا ہوتا ہے تو وہ ضرور کیجیے گا. ڈوئل نیشنلٹی کے حوالے سے وہ ہم اپنے شرکاء کے سامنے رکھیں گے. اسٹے ود اس. ڈالڈا، ہماری کوالٹی ہی ہماری پہچان ہے. آپ کا اور ہم سب کا پسندیدہ ڈالڈا سن فلاور آئل اور دیسی گھی اب یورپ میں تمام چھوٹے بڑے سٹورز پر دستیاب ہے. ڈالڈا کو یورپ بھر سے ہول سیلرز اور ڈسٹریبیوٹرز کی فوری ضرورت ہے. مزید معلومات کے لیے ابھی رابطہ کریں 0034 6427 9388. پاکی کیئر اسپین کے لیڈنگ لیگل ایڈوائزرز، آرائیگو ریزیڈنسی کی تجدید، نیشنلٹی، فیملی ویزا اور دیگر قانونی معاملات کے حل کے لیے ہمارے پاس تشریف لائیں. ہماری ایکسپرٹ ٹیم کے پاس ہزاروں لیگل معاملات کے حل موجود ہیں. کاغذات اور سیتا سسٹم کی جھنجٹ سے نجات، آن لائن ڈیجیٹل سہولیات کی بدولت ہفتوں کا کام دنوں میں، بہت مناسب فیس مگر معیاری ٹیم. پاکی کیئر کے ڈائریکٹر ملک عمران کہتے ہیں، پاکستان سے فیملی بلانا اور نیشنلٹیز جس میں ہم ایکسپرٹ ہیں. ہمارا پتہ ہے خرم سویٹ اینڈ بیکرز بادلونا، سال ہاں سال سے آپ کی خدمت میں پیش مکھن سے تیار کردہ اسپیشل بیکری آئٹمز اور خستہ فاسٹ فوڈ، مٹھائی کے ذائقے ایسے کہ آپ بھول نہ پائیں. شادی بیاہ اور دیگر تقریبات کے لیے مال آرڈر پر تیار کروائیں، فری ہوم ڈلیوری کے ساتھ. برتھ ڈے اور ویڈنگ کیک تیار کروائیں جیسے آپ چاہیں. بیکرز کی دنیا کا جگمگاتا ستارہ خرم سویٹ اینڈ بیکرز بادلونا. ڈائریکٹر چودھری خرم یعقوب آفشاہ جہانیہ. ایڈریس کائے چلی نمبر 51.